Harihi Om Sri Gurubhyo Namaha. These slokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share with others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Simple meaning of Dasagam 60, Sloka 8. You saw that the girls had come up to the river bank with folded hands, their hearts purified, and that they had completely surrendered to you as their only refuge. With joy, you returned their clothes and also gave them words of promise as blessings. தசகம் 60 ஸ்லோகம் 8இன் எளிய அர்த்தம். பெண்கள் கைகூப்பி கரையிற்கு வந்ததை அவர்கள் மனதால் தூய்மையாகி முழுவதுமாக உன்னை ஒரே சரணாகதியாக ஏற்றதை நீ கண்டாய். மகிழ்ச்சியுடன் அவர்கள் உடைகளை திருப்பிக் கொடுத்தாய் மற்றும் ஆசீர்வாதமும் வழங்கினாய். പെൺകുട്ടികൾ കൈകൂപ്പി കരയിലേക്കെത്തിയത് അവരുടെ ഹൃദയം ശുദ്ധമായത് കൂടാതെ നിന്നെ ഏക ശരണമായി സ്വീകരിച്ചതും നീ കണ്ടു. സന്തോഷത്തോടെ നീ അവരുടെ വസ്ത്രങ്ങൾ തിരിച്ചു നൽകി. കൂടാതെ വാഗ്ദാനങ്ങളുമായും അനുഗ്രഹങ്ങളുമായും അവരെ അനുഗ്രഹിച്ചു. श्रीमन्नारायणीयं दशकं 60 श्लोका 8 अधिरुह्य तटं कृताञ्जलिः अधिरुह्य तटं कृताञ्जलिः अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिः निरीक्ष्यताः परिशुद्धाः स्वगतिः निरीक्ष्यताः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः वसनानि अखिलानि अनुग्रहं वसनानि अखिलानि अनुग्रहं वसनान्यखिलान्यनुग्रहं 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 पुनः एवं गिरम् अपि अदामुदा पुनः एवं गिरम् अपि अदामुदा पुनरेवं गिरमप्यदामुदा पुनरेवं गिरमप्यदामुदा पुनरेवं गिरमप्यदामुदा वसनान्यखिलान्यनुग्रहं पुनरेवं गिरमप्यदामुदा वसनान्यखिलान्यनुग्रहं पुनरेवं गिरमप्यदामुदा वसनान्यखिलान्यनुग्रहं पुनरेवं गिरमप्यदामुदा अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः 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 वसनान्यखिलान्यनुग्रहं पुनरेवं गिरमप्यदामुदा
अधिरुह्य तटं कृताञ्जलिः परिशुद्धाः स्वगतिर्निरीक्ष्यताः वसनान्यखिलान्यनुग्रहं पुनरेवं गिरमप्यदामुदा.